ओम गणानां तमा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनश्रम्मन्नो देवी सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती धीनामवत्रयवतो गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीमहागणाधिपतये नमः। श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम। देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपा पशवो वदन्ते सा नो मन्द्रेश मूर्जं दुहानाधेनुर्वागस्मानु वसुष्ठदयितो अयं मुहूर्तः समहूर्तवस्तु अस्मिन् समहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणामत्यन्त आनुकूल्यता फलसिद्धिरस्तु। सर्वतो जयमंगलं शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेङ्ग्रियकं स्मरामि यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति तिर्वाणी तिर्मतिर्मम स्मृते सकल कल्याण भाजनम यत्र जायते पुरुषस्तमजं मृत्युं व्रजामि शरणं हरं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलं येषां मृदस्तो भगवान् मंगलागतं बर्हि लाभस्तेषां जगस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषामिन्देवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोस्तुते श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः शुचिपुरन्दराभ्यां नमः अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः अस्तो वृक्षाल्या आचम्या ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा अस्तो प्रक्षाल्य ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम निरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अदोक्षजाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः एते भूमिभारकाः एतेषां विरोधेन ब्रह्मकर्म समारभे प्राणायामे विनियोगः ओम भोः ओम भवः ओम सवः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यं ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओमापो ज्योतिरसोऽमृतो ब्रह्म भूर्भुवस्वः श्री परमेश्वर मध्यस्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभेशोभने अभ्युदय मुहूर्ते श्री महाविश्वराज्ञया प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मणः द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बोद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य ईशान्य प्रदेशे कृष्णाकावेर्योः मध्यप्रदेशे श्री भ्रमराम्बा समेत जन्नमल्लेश्वर स्वामी देवता सन्निधौ समस्त देवता गोब्राह्मण हरिहर गुरुचरण सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यावहारिक चान्द्रमानेन प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये श्री क्रोधि नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतौ ज्येष्ठमासे कृष्णपक्षे प्रतिपत्यायां वासरस्तु वासरः शिरवासरे शुभवासरे शुभ नक्षत्रे शुभ योगे शुभ करण एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ तिथौ श्री परमेश्वर मध्यस्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थं अस्य देवदेवस्य अग्नितानेक देवतारस्य आयुधमध्यातिरहितस्य इसुकपल्ली ग्रामपुरनिवासस्य श्री भ्रमराम्बा समेत चन्नमल्लेश्वर स्वामी देवता त्रयाण्यग्रीक्ष्य दिव्य कल्याण महोत्सवे कर्मणि चतुर्थ दिवसे प्रदोषका प्रातः काले नानावाद्ये सह श्री ओम भ्रमराम्बा च मे चन्नमल्लेश्वर स्वामी देवता
वसन्तमण्डपे रत्नपीठोपरि संस्थाप्य यजमानस्याः अच देवदेवस्य अग्नितानिक देवतारस्यादिमध्यान्तरस्य इसुगपल्लिग्रामपुरनिवासस्य श्री ब्रह्मराम्बा समेत चन्नमल्लेश्वर स्वामी देवता त्रयान्निदीक्षा दिव्य कल्याण महोत्सवे कर्मणि चतुर्थ दिवसे प्रातःकाले आत्मद्रव्य शरीर शुद्ध्यर्थकं शान्त्यर्थकं अभ्युदयार्थं च महाजनेः स्वस्ति पुण्याः वचनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन श्री महागणाधिपति पूजानि च करिष्ये तदंग कलश आराधनं च करिष्ये कलशे गन्धपुष्पं निधाय कलशस्य मके विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणास्पदः कुशोतसागरा सर्वे सत्त्वविपावसुन्दरा ऋग्वेदो अजरवेदो सामवेदो अजरवणः अंगैर्हिता सर्वे कलशाम्ब समाश्रितः ओम आकलशेष धावति पवित्रे परिषिञ्चते वक्तैर्घ्नेश वर्धते आपो वा इदगं सर्वं विश्वा भूतान्यापः प्राणाव आपः पशव आपोन्नमापोऽमृता मापः सम्राडापो विराडाप स्वराडाप चन्दाकुश्याप ज्योतिकुश्याप जोकुश्याप सत्यमाप सर्वा देवता आपो भूर्भुवस्सवरापव गंगे जमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेर्योः जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरविख्याताः पञ्चगङ्गापकीर्तिताः आयां तो श्री महागणाधिपतये नमः कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानं च सम्प्रोक्ष्य यः प्राणप्रतिष्ठापनं च करिष्ये असुनीते पुनरस्माचिक्य पुनप्राणमेहिनो देहि भगं जक्तमस्येम सूर्यमञ्चरं तनुमते मनयान स्वस्ति अमृतं वै प्राण अमृतमाप प्राणानिवदास्तान मपःपकते साङ्गं सागिदं सवाहनं सतग्नि पत्नी पुत्रमित्र परिवार समेतौ हरिद्रंबिंबे श्री महागणाधिपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि श्री महागणाधिपतये नमः स्थिरो भव वरदो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव आवाहितो भव शिरासनं कुरु ध्यानं शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशं अनेकदन्तं भक्तानां एकदन्तं उपास्महे ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः श्री महागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचितहेम सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि औपचारिक स्नानो ओमापो इष्टामयो भवतान बोध्ये ददातन महेरुणाग चक्षते योमश्यवतमूर्धः तस्य पाठेदे अनः विशरीरवमातरः तस्मा अरङ्गवामव चक्षयाग जनपद आपो जन यथा जनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रं अभि वस्त्रास्वसनानिश्याप जनसुदुका पुयमानः अभि चन्द्रामर्तवेनो हिरण्यभस्मार्दिनो देवसोमा वस्त्रार्धनक्षदानो समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्य सहजं प्रस्थातु आयुष्यमक्रियं प्रथमं च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः यज्ञोपवीतार्धनक्षदान समर्पयामि गंधद्वारांधुरादर्शां नित्यपुष्टां करिष्यनि ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं परिमल श्रीचंदनं समर्पयामि आगिनीते परागिनी दुर्वारोहन्तु पुष्पनीः रदाच्य पटनीकानि समुद्रस्य गृहाय मे अलङ्करणार्थं पुष्पमालिकां समर्पयामि अक्षतैः पूजयामि पुष्पैः पूजयामि ओम सुमकाय नमः ओम एकदंताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णिकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गणाधिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम पालचंद्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुंडाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरंबाय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः श्री कुमार गुरवे नमः श्री महागणाधिपतये नमः नानाविध परिमल पत्र पुष्प अक्षतान् समर्पयामि
धूपं वनस्पत्यद्भवैर्दिव्येनानागन्धैः सुतुम्बितः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् ओम भूर्भुवस्सवः तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यन्वर्तेन प्रशिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपसृणमसि श्रीमहागणाधिपतये नमः अवसरार्धम् आर्धनारकेळ सकलकदलीफलां निवेदयामि ओं प्रणा स्वाहा ओं अपाना स्वाहा ओं याना स्वाहा ओं दाना स्वाहा ओं समाना स्वाहा मध्ये मध्ये मानीयं समर्पयामि अमृतापतानमसि उत्तरापशनं समर्पयामि अस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि मुखे शुद्धा आचमनीयं समर्पयामि पूगीफलस्कर्पूरैर्नागवल्लीतलैर्यतौ मुक्ताचोरसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां ताम्बूलां समर्पयामि ताम्बूलचर्पणानन्तरशुद्धा आचमनीयं समर्पयामि कर्पूरनीराजनम् धर्माणि प्रथमान्यासन्नो तेहनाकमहिमानस्य चन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्धं क्षेमाय पुनरागमनाय च दिव्य कल्याण महोत्सवे कर्मणि चतुर्थ दिवसे प्रातः काले चूर्णोत्सव महोत्सवे कर्मणि यजमा आत्मद्रव्यस्थल भूपाण शरीर शुद्ध्यर्थकं शान्त्यर्थकम् अभ्युदयार्थं च महाजनेः स्वस्ति पुण्याः वचनं करिष्ये तत्वायामि ब्रह्मणा वन्दमान सदा सा सेजमान अभिर्भे अहेडमानो वरुणेः भद्रशकं समानाय प्रमोषेः प्राकलसे ओं भूः वरुणमावाहयामि ओं भवः वरुणमावाहयामि ओं सवः वरुणमावाहयामि ओं भूर्भवस्वः वरुणमावाहयामि स्थापयामि पूजयामि वास्तोष्पते प्रतिजानीः अस्मान् स्वावेशो अनमेव भवानः यत्वेव हे प्रतितन्नो जुहस्वशन्न ये तद्व्यपदेशं ततष्पदे इति ओम् इति दक्षिणकलसे ओं भूः वास्तवृषमावाहयामि ओं भवः वास्तवृषमावाहयामि ओं सवः वास्तवृषमावाहयामि ओं भूर्भवस्वः वास्तवृषमावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्मजिज्ञानं प्रथमं प्रस्तादुषीं सरसो वेन अवः स्वबुध्नयापमा अस्य विष्टाटतश्च योनिमसतस्य व्यवः इत्युत्तरकलसे ओं भूः ब्रह्माण्डमावाहयामि ओं भवः ब्रह्माण्डमावाहयामि ओं सवः ब्रह्माण्डमावाहयामि ओं भूर्भवस्वः ब्रह्माण्डमावाहयामि स्थापयामि पूजयामि कलशेषु श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धतिवशिष्टाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो नमो नमः ओं पुण्याहं दीर्घमायुरस्तु शिवा आपस्सन्तु सोमनस्यमस्तु अशतं चारिष्टं चास्तु पुण्याहं दीर्घमायुरस्तु शिवा आपस्सन्तु सोमनस्यमस्तु अशतं चारिष्टं चास्तु ओं पुण्याहं दीर्घमायुरस्तु शिवा आपस्सन्तु सोमनस्यमस्तु अशतं चारिष्टं चास्तु ओं अर्चता प्रार्चता प्रियमेधासो अर्चता अर्चन्तु पुत्रका उतपर्णदस्वच्छता अर्चता प्रार्चता गन्धद्वारान्तरादर्शामृत्युश्चाङ्करीशनी ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं गन्धापान्तो सौमङ्गल्यं चास्तु आगिनेते परागिने दुर्वारोहन्तु पुष्पणीः हरदाच मणरीकाणि समुद्रस्य गृहाय मे अक्षता पान्तो आयुष्यमस्तु पुष्पाणि पान्तो सौभाग्यमस्तु ताम्बूलानि पान्तो ऐश्वर्यमस्तु दक्षिणा पान्तो बहुदेयं चास्तु स्वस्त्रे समस्तु प्रजापति प्रीतां स्यां तिरस्तु यं कृत्वा सर्ववेदगिरिक्रियाकरण कर्मारंभा शुभा शोभना प्रवर्तन्ते तमहमोंकारमादिं कृत्वा भवद्भिर्गुणगातः पुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाच्यताम् ओं भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाख्यभिर्यत्राः तिरैरङ्गैः तुष्टवागं सस्तनोभिः विषेम देवहितं यदायुः द्रविणोदा द्रविणसस्वरस्य द्रविणोदा सनरस्य प्रियंसतो द्रविणोदा वीरवतिमिषन्नो द्रविणोदा रासते दीर्घमायुः सविता पश्चात्ता सविता प्रस्ता सवितोत्तरात्ता सविता धरात्तातो सविता नः सुमतो सर्वतातिं सवितानो रासतां दीर्घमायुः नवो नवो भवद्यायमान्मोहन्नाकेतुरसतामेत्यग्रे भागं देवेभ्यो ददात्याय प्रचन्द्रमा स्थिरति
दीर्घमायुः आपवन्दन्तो जीवसे दीर्घायत्वाय वर्चसे यस्वार्हृदा किरीटमन्यमानो मत्यं वर्त्यो जोहवीमि जातवेदो अशो अस्मासु देहि प्रजाभिरग्ने अमृतत्वमस्यां यस्मै त्वकं सुकृते जातवेदावलोकमग्ने कृणवस्यानम् अस्मिनकं सपुत्रिणं वीरवन्तं गोमन्तकं रयं नसते स्वस्ति सन्त्वाशिञ्चामि यजुषा प्रयामागिर्धनं च दक्षिणकलसमाधाय प्राक्कलसे किञ्चित् किञ्चित् उद्गणनयति दीर्घमागिरस्तु नमः समाधियतां समाहितमनसः स्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्नाः स्मः शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु स्वस्ति शिवं कर्मास्तु कर्म समृद्धिरस्तु पुत्र समृद्धिरस्तु वेद समृद्धिरस्तु शास्त्र समृद्धिरस्तु यजमानस्य देवालये दिनदिनाभिवृद्धिरस्तु शांति पुष्ट तुष्ट चासो ईशान्यां बहिर्देशे हर्ष निरसनमस्तु यत्पापं तत्परिहतमस्तु इच्छरेगस्तदस्तु शुक्रांगार्कपत बृहस्पति शनि राहु केतु सोमसहित आदित्य पुरोगा सर्वे ग्रहा प्रियंता तिथिकरण मुहूर्त जन्म नक्षत्र दिग्देवता प्रियंता नैऋत्यां दिशि शाम्यन्तो घोराणि शाम्यन्त पापानि शाम्यन्त एतयः प्रथम कलशे शुभानि वर्धन्ता शिवा अर्धवः सन्तो शिवा ओषधयः सन्तो शिवा वनस्पतयः सन्तो अहोरात्रे शिवे स्यातामुत्तरे शुभकर्मण्य विघ्नमस्तु उत्तरोत्तरमहरः अभिवृद्धिरस्तु उत्तरोत्तरा शुभा क्रिया सम्पद्यन्ता अग्निपुरोगा विश्वदेवा प्रियंता माहेश्वरी पुरोगा मातर प्रियंता इंद्रपुरोगा मर्दगणा प्रियंता वशिष्ठपुरोगा ऋषिगणा प्रियंता श्री विष्णुपुरोगा सर्वे देवा प्रियंता आदित्यपुरोगा सर्वे ग्रहा प्रियंता ऋषिचंदागस्याचार्या वेदा यज्ञा दक्षिणाच्च प्रियंता ब्रह्म च ब्राह्मणाच्च प्रियंता ब्रह्मा विष्णु महेश्वराच्च प्रियंता श्रद्धामेते प्रियेतान् प्रीतन् भगवन्नारायणः प्रीतान् भगवान् पर्जन्यः प्रीतान् भगवान् स्वामी महासेनः प्रीतान् भगवान् पितामहः सत्या एता आशसः सन्तो पुण्याः कालावाच्यन्ता उद्गातेव सुगने सामगायसि ब्रह्मपुत्र इव सवने शंससि ऋषे एव वाजी शिशुमतिरपीत्या सर्वतो न सुगने भद्रमावदा विश्वतो न सुगने पुण्यमावदा याजयागते वृत्तेर्याजाः पुण्येव लक्ष्मी पुण्यामेव लक्ष्मीं सम्भावयति पुण्यां लक्ष्मीं संस्कृते यत्पुण्यं नक्षत्रं तद्विकुर्वेतोपविशं यदा वै सूर्यवदेति अध नक्षत्रं नैति यावति तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावती कुर्वीत यत्कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते तानि वा एतानि यमनक्षत्राणि यान्येव देवनक्षत्राणि तेषु कुर्वीत यत्कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते ओम पुण्याहं भवन्तो भ्रवन्तो ओम पुण्याहं भवन्तो भ्रवन्तो ओम पुण्याहं भवन्तो भ्रवन्तो स्वस्तये वाग्मवब्रावै स्वमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणौ स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तरः आदित्यवदेनीयः प्रत्येकै श्वेत प्रशस्ति प्रियन्ते पत्या स्वस्त्येवेत प्रियन्ते स्वस्तिमभ्यद्यन्ते स्वस्त्येवेत प्रियन्ते स्वस्त्यब्दन्ते स्वस्त्यब्धन्ते स्वस्ति न इन्द्रो रुद्रस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु अष्टौ देवा वसवः सोम्याचः चतुस्रो देवी रजरा श्रविष्टाः ते यज्ञं पान्तरजत परस्तातो संवत्सरेण ममृतज्ञ स्वस्ति मह्यं सह कुटुंबाय शुद्धिकर्मणि वृद्धिकर्मणि अभ्युदयकर्मणि महाजनानो नमः कुर्वाणाय आशीर्वचनौ अपेक्षमानाय आयुष्मति स्वस्ति भवन्तो भ्रवन्तो आयुष्मते स्वस्ति ओगस्वस्ति भवन्तो भ्रवन्तो ओगस्वस्ति रध्याम स्तोमो सदयाम वाजमानो मंत्रो श्रद्धयोपयातो यशो नवकं वद्गोत्वं सरा भूतांसो अश्विनो कामवप्राः सर्वामृद्धि मुद्रयामति तं वै तेजसैव प्रस्तात्पर्य भवचन्दो बिगे गायत्र्या सर्वतो द्वादशां परिभूया सर्वामृद्धि मुद्नोति तयेवं वेदा रद्या समहर्वे नमसोपसद्या मित्रं देवमित्रधेयन्नो अस्तु अनुराधानविषा वर्धयन्तः शतं देवेम शरदस्तवीराः त्रीणि त्रीणि रवि देवानामर्धानि
त्रीणि छन्दागं श्री त्रीणि शमनानि त्रय इमे लोकाः रद्यामेव तद्धीर्या एष लोकेषु प्रतिष्ठति वामनदक्षिणहस्ताभ्यां दक्षिणोत्तरकलशौ युगपद्गृहीत्वा ओम वृद्धिं भवन्तो भ्रवन्तो रुद्यता मृद्य समृद्धिः मुख समृद्धुत्या पूर्वकलशे स्वस्ति पुण्याः समृद्धिरस्तु वर्षस संपूर्णमस्तु भारद्वाज सकोत्तराभिवृद्धिरस्तु शान्ति पुष्टि तुष्टित्यास्तु शुभगं शुभमस्तु पुनरपि गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सर्वसम्पदस्तु भगवान् वास्तोष्पति प्रीतिमिति भवन्तो भ्रवन्तो भगवान् वास्तोष्पति प्रीयतां शुचि हव्यामृत शुचि नागं शुचिगं हिनोम्यद्वरगं शुचिभ्यः रतेन सत्यं व्रतशापजायुश्चन्मान शुचय पावकाः अग्निशुचि व्रतमशुचि प्रशुचि कविः शुचि रोचित आवतः उदग्ने शुचयस्तव शुक्राब्राजं तयेरते तव चोदिग्गुसत्ययः एतो निन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुद्धैर्वा रुद्धांसो शुद्ध आशीर्वान्नमत्तो इंद्र शुद्धो न आगहि शुद्ध शुद्धाभिरुतिभिः शुद्धो रयं निधारय शुद्धो मध्य सौम्यः इंद्र शुद्धो हिनो रयौ शुद्धो रत्नारुदाशुषे शुद्धो ऋत्वानि जिग्नसे शुद्धो वाजौ शिशाशि ब्राह्मणेष्व मृतकौ हितौ येन सेवा पवित्रेण आत्मानं पनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनं त्वम प्राजापत्यं पवित्रं चतोऽद्यामगं हिरण्मयो तेन ब्रह्मविदो वयौ पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रः सुनीति सहमापनातो सोमस्वत्यावरण समीत्या यमो राजा ब्रह्मणा विपुनात्मा जातवेदा मोद्ययं तापनातो प्राच्यां दिशि देवारत्वे प्राच्यां दिशि देवारत्वजो मार्जयन्त दक्षिणायां दिशि मासा पितरो मार्जयन्त प्रतीच्यां दिशि गृहा पशवो मार्जयन्त उदीत्यां दिश्याप ओषधयो वनस्पतयो मार्जयन्त ऊर्ध्वायां दिशि संवत्सरो यज्ञमतिर्मार्जयन्त एतेभ्यो ब्राह्मणेभ्यो नाना गोत्रेभ्यो नानानामभ्यः श्रीलक्ष्मीनारायण उमामहेश्वर आदित्यादि नवग्रह स्वरूपेभ्यः स्वस्ति पुण्याः वाचन मंत्र जप दक्षिणा मनसोत्साह परिमित हिरण्यं तुभ्यमहं संप्रददे नमः वास्तोष्पदे प्रतिजानी ह्यस्मान् स्वावेशो अनमेव भवानः यत्वे महे प्रतितन्नोजभस्वशन्न ये तत्त्वपदेशं चतुष्पदे वास्तोष्पदे सग्मया सगं सदाते शक्षिमैरन्वया गातुमत्या आवक्ष्यम योगे युरन्नो यूयं पात स्वस्ति पिततानः अमीवः वास्तोष्पदे विश्वारूपाण्य विशन्न सकाशुषेव एतिनः स्वभगं स्वभौ स्वस्ति यनन्तार्ष्यमर्षणीमिं महद्भूतं वागिसं देवता नाम असुरग्नमिन्द्रसकं समच्यु बृहद्यशो नावमिवारुहेम अं होमि च माङ्गिरसङ्गयन्त्या स्वस्त्या त्रेयं मनसा चतार्ष्यं प्रेतपाणि शरणं प्रपद्ये स्वस्तितं भादेष्व अभयन्नो अस्तु शुभगं शुभं अभयत्व बेचि अकालमत्यहरणं द्रव्यवादिवारणं समस्तपापक्षयकरं वरुणपादोदकं पावनं शुभं पूर्वक्तविशिष्टायां सबतो पौरसंघप्रकारेण श्री ब्रह्मरांब समेत स्वामी देवता त्रयाणक दीक्षा दिव्य कल्याण महोत्सवे कर्मणि चतुर्थ दिवसे प्रातःकाले ध्यान कुक्कुटोत्सव महोत्सवे कर्मणि थंडिलोपस्य अष्टबलम अष्टदलपद्मं निलिख्य
समर्पयामि नवरत्नखचितहेम सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः हर्घ्यं समर्पयामि के शुद्ध आजीवनं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आजीवनं समर्पयामि वस्त्रार्धनक्षतान् समर्पयामि विघ्नोपवितार्धनक्षतान् समर्पयामि परिमलश्रीचन्दनं समर्पयामि आग्नेये पराग्ने द्रवारोहणदर्शिनी हरदाचमणिरेकाणसमुद्रस्य गृहागिमे अलङ्कृतार्थं पुष्पमालिकां समर्पयामि अक्षतैः पूजयामि पुष्पैः पूजयामि नानाविधपरमलपत्रपुष्प अक्षतान् समर्पयामि धूमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यंतवर्तेन प्रशिंचाम्य अमृतमसमृतमसरण ध्यानकोकुटोस्वदेवताभ्यो नमः उत्तरार्धो कदलीफलां निवेदयामि ओम प्रणा स्वः ओम पानाय स्वः ओम यानाय स्वः वदानाय स्वः समानाय स्वः मध्ये पद्यमानेन्द्रपयाम अमृतापदान उत्तरा प्रसन्नरपयाम स्व प्रक्षालयामि पादो प्रक्षालय मुखे शुद्ध आचमन्द्रपयामि ताम्बूलां समर्पयामि कर्पूर नीराजनौ ओम भगोरेभ्यो घोरघोरद्रेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते सर्वरूपेभ्यः कर्पूरनीराजनमपयामि नीराजनानन्दरशुद्धा आचमनीयं समर्पयामि नमस्करोमि हर पार्वती पतये हर हर महादेव हर जय बोलो शंकर भगवान की धीमहि महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् पादारविन्दोः विदग्धदिवन्द्रश्रमं समर्पयामि आत्मनमस्कारान् समर्पयामि सर्वोपचारपूजां समर्पयामि नमः ओम सर्वपूजा सहस्रपादवोमिं विस्मृत्वा अत्यदिष्टदशाङ्गुलां कर्षय वेदकं सर्वं यद्भूतं यच्चभव्यं चन्दवदानावदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमा त्वजाय गुह्यपुरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादोर्ध्वोदयित्पुरुषः पादो सेहात्मवात्मनः ततो विश्वन्यक्रामतो शासनानसने अभि तस्माद्विराड जायता विराजो अधिपुरुषः स जातो अत्यर्च्यता पश्चाद्भूमि मदोपरः यत्पुरुषेण अभिषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्यासीदाज्यो ग्रीष्म यद्मस्य ऋद्धवेः सप्तास्या तन्नपरितयः त्रिसप्तसमितकृताः देवा यज्ञं तन्वानाः अवध्नन् परशं वतो तं यज्ञं बर्हिक्ष सर्वतः समृतं वृषदाज्यं वायुव्यानो अरण्यान् ग्राम्याच्छये तस्मादिग्ना सर्वतः तस्मादिग्ना सर्वतः छन्दागंजग्रे तस्मातो यदस्तस्मादजागता तस्मादश अजागन्ता एके च भयततः गावोः जग्रे तस्मातो तस्माजाता अवजावयः यत्परशं वदतः तद्धाव्य कल्पयन् मुखं क्यमसगो बाहो कावोरोपदाबचेते ब्राह्मणो स्यामकमासीत् बाहो राजन्यकृतः ऊरो तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागं शूद्रो अजागत चंद्रमा मनसो जातः चक्षो सूर्यो अजागत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद् वायुरजागत नाभ्या आसीदन्तरिक्षो शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशस्त्रोत्रात् तदा लोकागम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तौ आदित्यवर्णं तमसस्त्ववारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन यदास्ते धाता पुरस्तात् मुदा जहार शक्रप्रविद्वान् प्रतिशतस्रः तमेवं विद्वानमृत इह भवति ना विद्यते।
యజ్ఞేన గిరభజంత దేవాః తాని ధర్మాణి ప్రథమాన్యాసన్నో తేహనాకం మహిమాన సచంతే యత్ర పూర్వే సాధ్య రోకల్ జాగ్రత్త సాధ్యాసంతే దేవాః అభ్య సంభూత ప్రతి భవంతో బ్రువంతో ఓం పుణ్యాహం స్వస్తయే వాయుముపబ్రవామహే సోమం స్వస్తి భువనస్య యస్పతిః బృహస్పతిం సర్వగణం స్వస్తయే స్వస్తయ ఆదిత్యాసో భవంతు నః ఆదిత్యముదయనీయః పక్షయే వేత స్వస్త్యా ప్రయంతి మధ్యాం స్వస్తిమభ్యుద్యంతి స్వస్త్యేవేతః ప్రయంతి స్వస్త్యుద్యంతి స్వస్త్యుద్యంతి స్వస్తి న ఇంద్రో వృద్ధశ్రవా స్వస్తి నః పూషా విశ్వవేదాః స్వస్తి నస్తార్క్ష్యో అరిష్టనేమి స్వస్తి నో బృహస్పతిర్దధాతు అష్టో దేవావసవः సోమ్యాసః చతస్రో దేవీరజరాశ్రవిష్ఠా ते यज्ञं पां तरजसः परस्तातु సంవత్సరీనమృతగ్గు స్వస్తి. అందరూ కూడా నమస్కారం చేసుకుని చెప్పండి. మఖ్యం సహ కుటుంబాయ శుద్ధి కర్మణి వృద్ధి కర్మణి అభ్యుదయ కర్మణి మహాజనాను నమః కుర్వాణాయ ఆశీర్వచనం అపేక్షం ఆనాయ ఆయుష్మతే స్వస్తి భవంతః బ్రువంతు. ఆయుష్మతే స్వస్తి ఓం స్వస్తి భవంతో బ్రువంతు. ఓం స్వస్తి ఏ మంత్రిః అర్ధయామస్తోమం సనుయామ వాజమానో మంత్రం సరధేహోపయాతం యశోనపక్వం మధుగోష్వం తరా భూతాంశో అశ్వినోః కామమప్రాహ వృద్ధిమృధ్నుయామితి తం వై తేజసైవ పురస్తాత్ పర్యభవచ్ఛందోభిర్మధ్యదోక్షరై రుపరిష్టాత్ గాయత్ర్యా సర్వతో ద్వాదశాహం పరిభూయ సర్వామూర్ధిమార్ధ్నోత్ సర్వామూర్ధి మృధ్నోతి య ఏవం వేద. అర్ధిజాస్మ హవ్యేర్నమసోపసద్య మిత్రం దేవం మిత్రధేయన్నో అస్తు అనురాధాన్ హవిషా వర్ధయంతః శతం జీవేమ శరదః సవీరాః త్రీణి వై దేవానామృద్ధాని త్రీణి ఛందాగుంసి త్రీణి సవనాని ఇమే లోకాః అర్ధ్యామేవ తద్వీర్య ఏషు లోకేషు ప్రతిష్ఠతి. వామదక్షిణ హస్తాభ్యాం దక్షిణోత్తర కలశో యుగపద్గృహీత్వా అర్ధిం భవంతో బ్రువంతో అర్ధ్యతామృద్ధి సమృద్ధిః ముఖ సమముధృత్య స్వస్తి పుణ్యాః సమృద్ధిరస్తు వర్షశత సంపూర్ణమస్తు. అందరూ కూడా మీ గోత్రాన్ని స్మరించుకోండి. గోత్ర భారద్వాజ గోత్రాభివృద్ధిరస్తు శాంతిః శాంతిః పుష్టిస్తుష్టిశ్చాస్తు శుభగో శుభమస్తు పునరపి గోబ్రాహ్మణేభ్యః శుభం భవతు సర్వసంపదస్తు భగవాన్ వాస్తోష్పతిః ప్రీయతామితి భవంతో బ్రువంతు భగవాన్ వాస్తోష్పతిః ప్రీయతాం శుచీవో హవ్యామృతః శుచీనాగుం శుచిగుం హినామ్యధ్వరగుం శుచిభ్యః అతేన సత్యమృత సాప ఆయన్ శుచజన్మానః శుచయః పావకాః అగ్నిశుచివ్రతతమశుచిర్విప్రశుచిః కవిః శుచిరోచత ఆహుతః ఉదగ్నేషు తజస్తవ శుక్రాభ్రాజంత ఈరతే తవ జ్యోతికుష్యర్చయః ఏతోన్వింద్రం స్తవామ శుద్ధం శుద్ధేన సామ్నా శుద్ధైరుగ్ధైర్వా వృద్ధవాంసం శుద్ధ ఆశీర్వాన్ మమత్తు ఇంద్రశుద్ధో న ఆగహిః శుద్ధః శుద్ధాభిరోతిభిః శుద్ధోరజన్నిధారయ శుద్ధో మమద్ధిః సోమ్యః ఇంద్రశుద్ధో హినో రజం శుద్ధో రత్నాని దాసుషే శుద్ధో వృత్రాణి జిఘ్నసే శుద్ధో వాజం శిశాససి బ్రాహ్మణేష్వమృతకోహితం ఏన దేవాః పవిత్రేణ ఆత్మానం పునతే సదా తేన సహస్రధారేణ పావాన్యః పునంతు మా ప్రాజాపత్యం పవిత్రం శతోద్యామగో హిరణ్మయం తేన బ్రహ్మవిదో వయం పూతం బ్రహ్మ పునీమహే ఇంద్రస్సునీతి సహమా పునాతు సోమస్వస్త్యా వరుణః సమీక్ష్య యమో రాజా ప్రమృణాభిః పునాతు మా జాతవేదామోర్జయం త్యా పునాతు రాజ్యాం దిశి దేవా అర్పిజో మార్జయంత దక్షిణాయాం దిశి మాసా పితరో మార్జయంత ప్రతీచ్యాం దిశి గృహాః పశవో మార్జయంత ఈశ్యాం దిశ్యాప ఓషధయో వనస్పతయో మార్జయంత ఊర్ధ్వాయాం దిశి యజ్ఞః సంవత్సరో యజ్ఞపతిర్మార్జయంత ఏతేభ్యో బ్రాహ్మణేభ్యో నానా గోత్రేభ్యో నానా నామభ్యః శ్రీ లక్ష్మీనారాయణో మామహేశ్వరాదిత్యాది నవగ్రహ స్వరూపేభ్యః స్వస్తి
పుణ్యాహ వాచన మంత్ర జప దక్షిణాం మనసోత్సాహ పరిమిత హిరణ్యం తుభ్యజమహం సంప్రదదే నమమ వాస్తోష్పదే ప్రతిజానీహ్యస్మాన్ స్వావేషో అనమీవో భవానః యత్వేమహే ప్రతితన్నో జుషస్వశన్న ఏధిద్విపదేశం చతుష్పదే వాస్తోష్పదే షగ్మయా సగుం సదా తే సక్షీమహిరణ్మయా గాతుమత్యా ఆవహ క్షేమ ఉత యోగే వరన్నో యోయం పాత స్వస్తిభిः సదా నః వాస్తోష్పదే విశ్వారూపాణ్యా విశన్ సఖా సుషేవ ఏధినః శుభం స్వస్తిజనంతార్క్ష్యమరిష్టనేమిం మహద్భూతం వాయసం దేవతానాం సురఘ్నమింద్ర సఖం సమత్సు బృహత్యశో నాభమివారుహేమ అంగిర సంగయం చ స్వస్యార్త్రేయం మనసా చ తార్క్ష్యం ప్రియతమానిశరణం ప్రపద్యే స్వస్తి సంబాధేష్వభయన్నో అస్తు శివగుం శివం ఆప ఇద్వా ఉభేషజీరాపో అమీవ చాతలీః సర్వస్య భేషజీస్తాస్తే కృణ్వంతు భేషజం ఆమయ ఆవీచిన్వీతా ఆపో వై భేషజం భేషజమేవాస్మై కరోతి సర్వమాయురేతి పర్యాప్త్యా అనంతరాయాయ సర్వస్తోమోతిరాత్రముత్తమమహర్భవతి సర్వస్యాప్యై సర్వస్యదిత్యై సర్వమేవ తేనాప్నోతి సర్వం జయతి శతమానం భవతి శతాయుః పురుషశ్చతేంద్రియ ఆయుష్యేవేంద్రియే ప్రతిష్టతి ప్రసాదాత్ పుత్రపౌత్రాభివృద్ధిరస్తు తథాస్తు సమతిదో అస్య దేవదేవస్య అగ్నిదానిక వివతారస్య ఆదిమధ్యాంతిరహితస్య ఇసుకపల్లె గ్రామ పరినివాసస్య శ్రీ భ్రమరాంబా సమేత చెన్నమల్లేశ్వర స్వామి దేవత త్రయాణిక దీక్ష దివ్య కళ్యాణ మహోత్సవే కర్మణి ఓం వసంతోఖ్యాఖ్యం కర్మ కరిష్యే इति तण्डस्योपरि वसन्तोदकं कलशं भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाख्यप्रत्यत्राः शरणङ्ग एतुष्टवाकं सस्वनोभिः विषेम देवहितं यदायुः वसन्तोदककलशं स्तण्डिलं मध्ये संस्थाप्य कोणेषु पात्राणि निक्षिप्य आग्नेयं गन्धचूर्णेन नैऋत्यां गन्धतैलकं वायव्यां शुद्धतोयेन ईशान्यां बहिः कुङ्कुमम् ओम कल्याणोत्सवे वसंत कलश पूजांच करिष्ये स्थिरो भवा वरदो भवा सुमुखो भवा सुप्रसन्नो भवा आवाहितो भवा स्थिरासनं करो ध्यायामि धनं दर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचित हेम सिंहासनं समर्पयामि ओम सचित्र चित्रं जयन्तमस्मे चित्रक्षत्र चित्रतम योधां चन्द्रं रयं परवीरं बृहन्तौ चन्द्र चन्द्रामतैवस्वा इति गन्धचूर्णान् अभिमन्त्रया ओम गन्धद्वारान्तरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियो इति गन्धतैलमभिमन्त्रया ओम आपो वा इदगं सर्वं विश्वा भूतान्यापः प्राणाप आपः पशव आपोन्नमापोमृतमाप सम्राडापो विराडाप स्वराडाप चन्दागुष्याप ज्योतिगुष्याप यजोगुष्याप सत्यमाप सर्वा देवता आपो भूर्भवस्सवरापवो इति शुद्धतोयमभिमन्त्रया त्र्यम्बकं यजामहे सकन्दं पुष्टवर्धनम् उर्वारुकमन्तरामृत्यो मृत्यय मामृतातु इति त्र्यम्बकमभिमन्त्रया गौरीमिमागसलिलानतस्य तेकपदे द्विपदे चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषि सहस्राक्षरा परमे व्योमन्निकी इति कुङ्कुममभिमन्त्रया वसन्तका कला देवताभ्यो नमः आवाहनादि षोडशोपचार पूजान च करिष्ये ओम शिरो भवा वृतो भवा समुखो भवा सुप्रसन्नो भवा आवाहितो भवा स्थिरासनं कुरु ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचित हेम सिंहासनं समर्पयामि पादयोः वाद्यम् हस्तयोः हरिगमुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रार्धनक्षदान् समर्पयामि यज्ञोपवीतार्धनक्षदान् समर्पयामि परिमल श्रीचन्दनं समर्पयामि आगिने परागिने दुर्वारोहन्तपुष्पणीः अर्धाचपणरीकाणि समुद्रस्य गृहाय मे अलंकृतात् पुष्पमालिकां समर्पयामि अक्षतैः पूजयामि ओम निधनपतये नमः ओम निधनपदान्तिकाय नमः ओम ऊर्ध्वाय नमः ओम ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः ओम हिरण्यलिङ्गाय नमः ओम सवर्णाय नमः ओम सवर्णलिङ्गाय नमः ओम दिव्याय नमः ओम दिव्यलिङ्गाय नमः ओम भवाय नमः ओम भवलिङ्गाय नमः ओम शर्वाय नमः ओम शर्वलिङ्गाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिङ्गाय नमः ओम ज्वलाय नमः ओम ज्वलङ्गात्माय नमः ओम आत्मलिङ्गाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिङ्गाय नमः ओम एतस्त्वमस्य सूर्यस्य रवरलिङ्गगस्था
భక్తి పాణిమంత్రం పవిత్రం నానావిధ పరిమళపత్రపుష్పక్షదాన్ సమర్పయామి ధూమాగ్రాపయామి ప్రత్యక్ష దీపం దర్శయామి ధూపదీపానం దర్శుద్ధాచమనం సమర్పయామి నైవేద్యం భూర్భవస్సవః తస్సవితర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ సత్యం త్వర్తేన పరిశించామి అమృతమస్తు అమృతోపస్తరణమసి వసంత కలశ దేవతాభ్యో నమః అవసరార్థం కదలీఫలాం నివేదయ ఓం ప్రాణాయ స్వః ఓం అపానాయ స్వః ఓం యానాయ స్వః ఓం దానాయ స్వః ఓం సమానాయ స్వః మధ్యే మధ్యేపానం సమర్పయామి అమృతాపతానమసుత్రాపృంద్రపయామస్తో ప్రక్షాళయామి పాదో ప్రక్షాళముఖే శుద్ధ ఆచమనం సమర్పయామి తాంబూలాం సమర్పయామి మేళం చేయండి అఘోరేభ్యో ఘోరేభ్యో ఘోర ఘోరతరేభ్య సర్వేభ్యో సర్వశర్వేభ్య నమస్తే రుద్రరూపేభ్య కర్పూర నీరాజనపయామి నీరాజనానందరుద్ధాచంద్రపయామి నమస్కరోమి హర పార్వతీ పదయే హర హర మహాదేవ హర జయ బోలో శంకర్ భగవాన్ కి జై तत्परशाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् पादारविन्दयोः वेदक्तदिव्या मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्कारां सर्वपयामि यस्य स्मृत्यात् नमक्तव्या क्रियाते शुननं सम्पन्नात् सिद्धो वन्दे वसन्तकलशदेवताभ्यो नमः मन्त्रहीन क्रियाहीन भक्तिहीन वसन्तकलशोत्सवः पूजितमया देव परिपूर्णतया ध्यानावहनात् षोडशोपचारपूजां सर्वात्मः वसन्तोदकसुप्रीत सुप्रसन्ना वरदो भवतु इति सज्जोजातादि पञ्चब्रह्ममन्त्रेण त्रिशूलेश्वर सहित श्री भ्रमराम्बा समे चन्नमल्लेश्वर स्वामी देवता वसंतोदकेन संप्रोष्य अय्या मेळं చేయాలి ఓం సజ్జాజాతం ప్రపద్యామి సజ్జాజాతాయ వై నమో నమః భవే భవేనాథ భవే భవస్మమాం భవోద్భవాయ నమః వామదేవాయ నమో జ్యేష్ఠాయ నమః శ్రేష్ఠాయ నమో రుద్రాయ నమః కాలాయ నమో కలవికరణాయ నమో బలవికరణాయ నమో బలాయ నమో బలప్రమదనాయ నమః సర్వభూతదమనాయ మనోన్మనాయ నమః బ్రాహ్మణాది భక్తజనాన్ వసంతోదకేన సంప్రోక్ష్య व्याख्यान्यासः नानावाद्यैः सह श्री त्रिशूलेश्वर स्वामिहित ब्राह्मणादि भक्तजनाः सह तीर्थसन्निधं कृत्वा अस्य देवदेवस्य अग्नितानेक देवतारस्य आदिमध्यान्तरहितस्य इसुगपल्ले ग्रामपरिनिवासस्य श्री भ्रमराम्ब समिचन्नमल्लेश्वर स्वामी देवता दिव्या कल्याण महोत्सवे कर्मणि चतुर्थदिवसे प्रातःकाले त्रिशूलतीर्थपूर्वक अवभृत स्नानं करिष्ये श्री त्रिशूलेश्वर देवताभ्यो नमः ओम ध्यान आवाहनादि षोडोपचार पूजां समर्पयामि नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शंखाय च पद्मतये नमोग्राय च भीमाय च नमो अग्रे पदाय च दूरे पद नमो अन्त्रे च नीयसे च नमो वृक्षेभ्यो ऋकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय च शिवतराय च नमस्कारं ఓం పూర్వక్రమకృష్ణాయాం సమతతో పౌరసంగ ప్రకారేణ అమ్మ మీ గోత్రము మీ పేరు చెప్పుకోండి అందరూ కూడా నామధేయ ధర్మపత్ని సమేతో అందరూ కూడా చెప్పండి మమ సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్య మోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థ సిద్ధ్యర్థం మమ
వ్యవసాయ రీత్యా వ్యాపార రీత్యా ఉద్యోగ రీత్యా సకల విధ ఆయురారోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం మమ కుమారస్య కుమారవర్త్యాః వర్షే వర్షే అఖండ విద్యా ప్రాప్తి సిద్ధ్యర్థం శ్రీ త్రిశూల తీర్థ పూర్వక మమ కుటుంబానాం సకల పాప నివృత్తి ద్వారా శాశ్వత శివలోక నివాస సిద్ధ్యర్థం సర్వ దేవాత్మక త్రిశూల తీర్థస్నాన మహం కరిష్యే. హర పార్వతీపతయే హర హర మహాదేవ హర. జై బోలో శంకర్ భగవానికి జై. అయ్యా మేళం చేయాలి, మేళం చేయండి. रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शंखाय च मधुमतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च नीयसे च नमो ऋष्णेभ्यो अरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्थराय च नमः शिवाय च शिवप्रतराय च हर पार्वतीपतये हर हर महादेव. शिष्यवतमाशिवं बभूव तैतनः शिवाशरव्याघातवतया नोर्तृणयः याते रुद्रशिवातनो रघोरा पापकाशिनी तया नस्तुर्भाजन्तमया गिरिशस्मकं सुमनासदा अद्यवादितभक्तामृतमो देव्याभिषेको हैहितसिधरवा अंजम्बयन् सनमा డబ్బులుగా ఉన్నాయండి. భగవానికి జై బోలో గులాంగాలు వంటలోది వసంతవండి నమస్తే భగవన్ విశ్వేశ్వరాయ మహాదేవాయ శ్రీ